आज रात के 2 बजे हमन सब छत में पहरा देबो। उड़ी बाबा। जेमा डॉक्टरनीन के रोल करे हे, बाद में भूत पिशाच के थोड़ा से कहे लग जाथे। एती बार देखव, हमर जतना यूट्यूबर हे। जय जोहार संगवारी हो, एक बार फिर से मोर थोथना देखे बर तो बहुत बहुत स्वागत हे आज के हमारे छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल में, ठीक है ना? बने रहा ब्लॉग में। नहीं, ब्लॉग में नहीं गा, रील में बने रहा। का चक्कर है? का चक्कर है? ये चक्कर है। चल जाबो। बिहान भांची मन। भांची मन व्यस्त हे, ओमन के नंबर अब व्यस्त आथे। दुनिया के आदमी ला। संगवारी, हमर बीच में हमर टिंकी भैया, वो देखे पिक्चर, चलो ऊपर से बातचीत करथन। कैसे लगिस भैया? बहुत बढ़िया पिक्चर है और अपन जाके आप फैमिली के साथ में देखो, काफी बढ़िया सीख दे गई है। जो आजकल के जमाना में जो पुराना भूत प्रेत वाला दिखात रहिसे, तो अभी का कुछ है नया अभी? पिक्चर है बड़ा मजेदार। तो का सस्पेंस है, का कॉमेडी है, देखे बर आप मन ला आए ल पड़ही। और कैसे लगी जरूर बताओ। मैं अचानक बोला, चुंदी मुड़ी ला छरिया के छुपत देख के डरा गया। मैं वापस भागा। बड़े बड़े, हाँ। ये रे भाई, ये रे, वीडियो शूट नहीं कर रहा था, ये रे, हाँ। और भूत प्रेत वाला पिंकी साहू नइ आहे, नहीं तो पूछे रहितेंव कि कैसे परेतिन वाला सीन हा कैसे करिस हे तेला, है ना? काबर मैं हा कल परेतिन हेमा शुक्ला मैम ला बताए रहे हूँ, लेकिन हमन ला पिक्चर मा पिंकी साहू हा देखे बर मिलिस हे। कल के वीडियो मा देखे हो त आप मन, त संगवारी हो देख लहा, अभी नहीं बताओ ये दादा रे। उड़ी बाबा, ए दादा रे। ठीक है, तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। ए दादा रे।